ओम शांति। हाणे बाबा खे याद कंदासीं। मां आत्मा ब्रुकुटी जे विच में वेठी आहियां। मुंहिंजो पीउ परम पिता परमात्मा विश्व जी सभिनि आत्माउनि जो पीउ हाणे ब्रह्मातन में आयो आहे। हाणे मां परमात्मा जेको ज्ञान ॿुधाए थी उहो ॿुधां थी। ओम शांति। अॼु मीठा मीठा श्री बाबा ब्रह्मातन द्वारा चवनि था, मीठे मीठे बच्चे, मां अची करे तव्हांखे सभु बंधननि खां छुड़ाईंदो आहे। हिकु परमात्मा सां संबंध जुड़ाईंदो आहे। बुद्धि जो योग परमात्मा सां जुड़वाईंदो आहे। छो जी हिन समय सभी संबंधनि में दुख आहे, कड़ाहट आहे। कंहिंखे संबंध निभाइण ई नथो अचे। संबंध में त बंधन मिसल थी विया आहिनि। त हाणे बाबा चए थो, मूंसां सर्व संबंध जोड़ो त मां तव्हांखे संबंध कीअं निभाइबो आहे सुख शांति सां उहो बि तव्हांखे सेखारींदमि। त तव्हांजा संबंधनि में जेको बंधन अची वियो अथव उहो संबंध में सुखदाई संबंध में बदिलजी वेंदो। सत्युग में नया संबंधनि जी प्रारब्ध तव्हां भोगदव न। उनजे लाइ पुरुषार्थ करणो। भई हर संबंध कीअं असां सुठी तरह बिना विकारनि जी मदद सां कीअं असां परमात्मा जी श्रीमत ते हली करे हर संबंध निभायूं, उनजी शिक्षा हाणे बाबा चए थो उनजी बि महिनत करणी आहे। अॼु माण्हू शादी त फटाफट था करे वठनि, ॿार बि पैदा था करे छॾनि, लेकिन पति पत्नी कीअं सुख शांति सां रहनि, ॿारनि खे कीअं सुठी रीति पालबो आहे, इहे ई सम्झ कोन अथनि। त बसि जोश जोश में सभु करे त छॾंदा आहिनि, पोइ दुख ईंदो अथनि त पोइ उनखां कीअं निकिरूं, उनजी त जानकारी आहे न। त बाबा हाणे सभु कुझु सिखाए थो असांखे। शुजी सत्युग जी दुनिया बि गृहस्थनि जी दुनिया आहे, लेकिन हुते सभु गृहस्थी बि सुख शांति हूंदी त माण्हू पंहिंजे ॿारनि खे बि सुख शांति सां पालंदा। पढ़ाई बि सुठी हूंदी, हर संबंध में सुखी सुख हूंदो। त बाबा चए थो हाणे मूंसां सभु संबंध जोड़ो त तव्हांखे सभु संबंध सिखायां थो। हिते त केतिरी लड़ाई आदि बि थींदी रहंदी आहे न। घर घर में ॾिसो लड़ाई झगड़ो, तुंहिंजो मुंहिंजो इहो लॻो पियो आहे। केरु घर घर में कंहिंखे सही नथो सघे। पाण ॿियनि जी छो चऊं, अॼुकल्ह घर घर में पंहिंजे पंहिंजे संबंधी भाउ भेण सभु कोई बि, चाहे माउ पीउ हुजे, चाहे भाउ भेण हुजनि, चाहे कहिड़ो बि संबंधी नियर पंहिंजो हुजे, उहो बि हिक ॿिए खे सही न सघंदो आहे। कुझु न कुझु ॻाल्हि में किटपिट हलंदी रहंदी आहे। बाबा चए थो सत्युग में ईअं न हूंदो आहे। सत्युग में सभु संबंधी सुख सां रहंदा आहिनि। द्वापर कलयुग मां खां संबंधनि में बंधन ऐं कड़ाहट अची वियो आहे। हाणे बाबा चए थो कि आसुरी बंधननि खे छॾण लाइ ईश्वर सां हिकु संबंध जोड़ो। त ईश्वर सुखदाई संबंध जी शिक्षा ॾींदो आहे, पुरुषार्थ कराईंदो आहे। आसुरी बंधन छो थी विया आहिनि? हिन विकारनि जे कारण। अॼु सभु कुझु जेको बि संबंध निभायूं था कहिड़ो बि, हिन में बंधन छो आहे? छो जी रावण विकारनि जो कारण। ईश्वर असांखे ईश्वर संबंध में वठी हलंदो आहे। बाप तव्हांजो बुद्धि योग पाण सां गॾु थो जोड़े न, तव्हांखे पाण खे स्वर्ग जो मालिक थो ठाहे। भक्ति में त पुरुषार्थ कंदा आहिनि, लेकिन उनजो यथार्थ फल न मिलंदो आहे। हिते जेको असां थोरो समय जी महिनत करूं था, उन सां 21 जन्मनि जो सुख शांति मिलंदासीं। सर्वव्यापी जे ज्ञान सां परमात्मा सां संबंध न थी सघंदो, ॿियो ई टुटी पईंदो। अगरि असां चऊं भॻवानु सर्वव्यापी आहे, मूं में बि तूं में बि, ऐं इहे ई अगरि मूं में बि परमात्मा आहे, सभिनि चीजनि में परमात्मा मां सम्झी वेठमि, त अॼुकल्ह त चीजनि मां बि दुख त मिलंदो आहे न, संबंधनि मां बि दुख मिलंदो आहे। त माण्हू चए थो ॿियो ई भॻवान सां असांजो संबंध टुटिजी पईंदो आहे अगरि असां सर्वव्यापी सम्झूं त।
परम पिता परमात्मा त परम धाम जो रहण वारो आहे। बाबा चए थो खुद खे आत्मा सम्झी मूंखे निराकार रूप में परम धाम में यादि करो। कण कण में न यादि करो, कहिड़े बि शरीरनि में मूंखे न यादि करो। हाणे तव्हांखे हिकु बाप सां गॾु पंहिंजो बुद्धि योग जोड़णो अथव। ॿियो स्वर्ग जी राजाई जे लाइ तव्हांखे पुरुषारथ करणो अथव। शास्त्रनि में त भॻवान वाच अर्जुन प्रति लिखल आहे। हाणे हिकु अर्जुन थोरी वेंदो सतयुग में, सतयुग में त पूरी राजधानी हूंदी न। त अर्जुन अर्थात उहा आत्मा जेकी ज्ञान खे ग्रहण करे सम्झी। त पाण सभु जेका ज्ञान ॿुधूं था सम्झूं था पंहिंजे जीवन में हुनखे धारणा करे हलूं था, असां सभु अर्जुन आहियूं। बाबा चए थो स्वर्ग में त पूरी राजधानी हूंदी न, महाराजा महारानी प्रजा दास दासी सभु प्रकार जा धंधा बि था हलंदा। दुनिया में अहिड़ो कोई मनुष्य न आहे जो इहो ॼाणंदो हुजे कि हाणे दुनिया परिवर्तन थी करे स्वर्ग अचण वारो आहे। बाबा चए थो हिकु ई लड़ाई लॻंदी, पतो बि न लॻंदो। भई असां चऊं हीअ थोरी थोरी लड़ाई लॻे थी पोइ रुकिजी थी वञे, असां चऊं हीअ त थींदो रहंदो आहे। लेकिन जॾहिं समय अची वेंदो न स्वर्ग जो, तॾहिं हिकु ई लड़ाई में सेकेंड में सभु ख़तमु थी वेंदो ऐं पोइ नई दुनिया जी स्थापना थी वेंदी। सभु ख़तमु थी वेंदो त ॿी युग शुरू थींदो त हुनजे लाइ स्थापना त करणी पवंदी न। हाणे दैवी राजधानी ड्रामा अनुसार स्थापना थी। इन में कंहिंजो कसूर बि न आहे। असां चऊं माण्हू छो था लड़नि, ईअं छो था करनि, परंतु इहो ड्रामो ठहियलु आहे न। 5000 साल जी कैसेट ठहियलु आहे। हाणे हिकु बार कैसेट हलायूं, हुन में त जेको सीन अचिणो हूंदो जंहिं सेकेंड उहो पाण ई ईंदो न। हिन में न त उहो जेको डायरेक्टर आहे उहो कुझु करे सघंदो आहे, न त जेका उन मूवी खे ठाहिण वारा कोई कुझु करे सघंदा आहिनि, जेका मूवी जा एक्टर वग़ैरह। हिकु बार जेकी शूट थी, कैसेट शुरू कयो त उअं ई हलंदो रहंदो। असां हीअं चऊं हीअं छो थो करे हिन कैसेट में, हिन मूवी में हिनखे हीअं करिणो खपे, लेकिन बदलंदो न। असां त साक्षी थी करे हुनखे ॾिसंदा आहियूं न। ईअं ई विश्व ते जेको इहो कार्य हाणे असां सभु आत्मा जो पाठ वॼायूं था, इहे हिकु बार शूट थी वई आहे 5000 साल जी। त हिन में असां कंहिंखे बि ईअं न चई सघंदा आहियूं कि तूं ईअं छो थो करे, तूं हीअं कर, तूं हीअं कर, तूं हीअं कर। न, पाण खे हर हिक जो पाठ साक्षी थी करे ॾिसणो आहे। बाक़ी असां सभिनि जे लाइ सुठो सोचूं त उहो सुठो बि उन जे मथां सुठी वाइब्रेशन जे कारण पंहिंजी सुठे सोचण सां उहो बदिली बि सघंदो आहे। त बाबा चए थो इन करे फालतू ॻाल्हियूं न सोचे करे इहे सोचो कि हाणे इहे जेको बि थिए थो हिन ड्रामा में उहो त थिए थो, लेकिन मां कीअं शांति थी करे हलां ऐं मुंहिंजे कंहिं सोच सां मां कंहिंजे लाइ बुरो न सोचां। भई उहो साम्हूं वारो बुरो करे थो मूंखे त पतो आहे, लेकिन उन समय मूंखे उनजे लाइ बुरो न सोचणो आहे, शांति बि रहणो आहे, ॿियो सुठो बि सोचणो आहे। अगरि सुठो नथा सोचे सघो त कम से कम बुरो त बिल्कुलु बि न सोचणो आहे। हाणे दैवी राजधानी जी स्थापना थी थिए। बाबा चए थो ड्रामा त 5000 साल जो हले ई थो, तव्हांखे हाणे परमात्मा जे श्रीमत ते हलणो आहे। ड्रामो चई करे कोई बि ॻाल्हि खे छॾो न, पंहिंजी महिनत हर हिकु ॻाल्हि में करणी आहे न। भारत खे वरी खां स्वर्ग ठहिणो ई आहे। टाइम त हाणे ॾिसो ई था, इहो संगम युग आहे, सभिनि आत्माउनि खे पावन ठहिणो ई आहे। संगम जी ॾाढी महिमा आहे न। बाबा चए थो हिते आत्माऊं ऐं परमात्मा हिन युग में मिलंदियूं आहिनि, हिन संगम युग ते। कलयुग जे अंत सतयुग जे आदि जे विच जे समय संगम युग ते आत्माऊं परमात्मा सां मिलंदियूं आहिनि। मनुष्य मात्र सभिनि जो हिसाब किताब चुकतो हिन समय ई थियणो आहे। इहो आहे सभिनि जो हिसाब किताब चुकतो करण जो समय। तव्हां बाबा चईंदा आहिनि अंत में सभी आत्माऊं मच्छरनि सां दृश्य मथे हली वेंदियूं। जीअं मच्छर हिकु साथ झुंड वेंदा आहिनि न, टिड्डियुनि जो पूरो हिकु साथ हेॾां खां होॾे वेंदा आहिनि, लीडर अॻियां अॻियां हूंदो आहे। ईअं ई शिव बाबा असांजो लीडर अॻियां अॻियां हूंदो ऐं असां सभु आत्माऊं शिव बाबा जे पिछाड़ी हिकु साथ झुंड सां हली वेंदासीं।
परमात्मा आहे सभिनि आत्माउनि जो बाप बि आहे, साजन बि आहे। बाबा चए थो मां हाणे तव्हां सभिनि आत्माउनि सजननि खे पावन थो ठाहियां, पोइ पाण सभु घर हिकु साथ हलंदासीं। तव्हां आत्माऊं सजनी ॼाणंदा आहियो, असां इहे शरीर छॾे करे हुन साजन परमात्मा जी पिछाड़ी भॼंदासीं। भगवान हिकु आहे, तव्हां सभी आत्माऊं केरु आहियो? भक्ति। कोई कंहिंखे मञंदो आहे, कोई कंहिंखे मञंदो आहे। बाबा चवनि था कोई कंहिंखे मञंदो आहे, कोई कंहिंखे मञंदो आहे, लेकिन असांखे त पंहिंजे खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करणो। छो जे अनेक प्रकार जी मतियूं आहिनि न, माण्हू भगवान जा अलॻि अलॻि नाम रूप सां मञंदे भगवान जो असली नाम रूप खां भुलिजिया आहिनि, भटकिया आहिनि, ख़ुदि खां भटकिया आहिनि। ख़ुदि मां केॾा उहो बि न ॼाणंदा आहिनि। कोई चवंदो संसार आहे ई न, जे कंहिंखे बि मञो पंहिंजी मत ते ई हलंदा आहिनि। मनुष्य मत ॿियो ई भ्रम कर मतिलबु भटकाईंदी आहे। परमात्मा मत मनुष्य आत्मा खे सुख शांति जी राह ॾेखारींदी आहे। बाप अची करे सभई ब्रह्मनि खां भटकण खां छुड़ाईंदो आहे। इहो दुखधाम आहे न। हाणे सुखधाम में वञण जे लाइ परमात्मा असांखे श्रीमत थो ॾे। निराकार बाप जी मत मिले थी न, साकार मनुष्य जी मत सां कॾहिं बि असां सुख शांति वारो जीवन न जी सघंदा आहियूं। छो जे अॼुकल्ह जा मनुष्य कहिड़े हिसाब सां मत ॾींदा आहिनि? विकारी मत। ऐं विकार त हूंदा ई बुरा आहिनि, इहे त असुरनि जो कमु आहे। विकार असुरनि जी देन आहे। बाबा चए थो इहे रावण राज्य में असुरी संप्रदाय आहे न। असुर केरु थींदो आहे? जंहिंमें विकार आहिनि उहो असुर आहे। हिन समय सभी आत्माउनि में विकार आहिनि त सभी असुर थिया न। हाणे असां असुर खां देवता था ठहूं, अर्थात विकारनि खे छॾे दैवी गुणनि जी धारणा था करूं। परम पिता परमात्मा जी श्रीमत ते था हलूं, उहो हिकु श्रेष्ठ ठाहिण वारो आहे। दिन प्रतिदिन मनुष्य ॿिया ई भ्रष्ट था थींदा वञनि। सभिनि जी आत्माउनि में शक्ति गुण सम्झ घटि थी थींदी वञे। तव्हां ब्राह्मण खां देवता था ठहो, देवता क्षत्रिय वैश्य शूद्र। हाणे तव्हां सभिनि आत्माउनि जी चढ़ती कला आहे न। चईंदा आहिनि न, चढ़ती कला तेरे बाणे सर्व जो भलो। अर्थात हाणे जे समय जेकी आत्माऊं परमात्मा खे यादि करे स्वयं में शक्ति गुण सम्झ भरनि थियूं, उन्हनि आत्माउनि जे सदके विश्व जी सर्व आत्माउनि जो भलो थो थिए। बाक़ी माण्हू त अञा ताईं अज्ञानता जी नींद में सुम्ही पिया आहिनि, ऐं हिते भॻवानु अची करे एॾो वॾो कमु थो करे त सम्झनि ई नथा। ऐं ॿियो ई जो सम्झंदा आहिनि त न सम्झण वारा पोइ विघ्न बि विझंदा आहिनि। भई तव्हांखे नथो सम्झ में अचे, लेकिन जंहिंखे सम्झ में अचे थो, अगरि तव्हां उनखे ज्ञान न था ॿुधणु ॾियो, कोई विघ्न था विझो त पाप जो भागी थी वियो न। भई सम्झो घर में कंहिंखे ज्ञान नथो सम्झ में अचे, हिक खे सम्झ में थो अचे त बाक़ी सभु उनखे अगरि ज्ञान न ॿुधणु ॾींदसि त उहो बि पाप जो बोझो उन्हनि जे मथां। छो जे परमात्मा ज्ञान आहे न, हिन करे पाण खे कॾहिं बि कोई कंहिंखे बि मञे जंहिंजो मन जाते लॻे। छो जे आत्मायूं आहिनि न। पाण हिन जन्म में वो तव्हांजे घर परिवार में जन्म वरितो अथई, तव्हां सां गॾु पाण, लेकिन पिछले जन्म में वो छा करे आई, कंहिंजी भक्ति करे आई, कंहिंखे मञी आई, पाण खे थोड़ी पतो आहे। त आत्मा ॿिए जन्म में आहे, अगरि हुनजो हाणे बि मन हुन में ई लॻल अथसि त हुनखे भले पाण खे मना न करणो खपे। छो जे आत्मा खे सुख शांति त खपे, कंहिंखां न कंहिंखां त मिलंदी ई आहे न। हिते बि वैरायटी आहे न, कोई देवी खे थो मञे, कोई देव खे, कोई गुरू खे। ठीकु आहे, जेकी आत्मा खे जंहिंजे मथां विश्वास आहे वो करणु ॾियो न। कोई ग़लति कमु त नथा करनि न। त पाण खे बि हमेशह ई ॾिसणो खपे कि परमात्मा जे कार्य में कॾहिं बि विघ्न रूप न ठाहिणो खपे। छो जे इहो चैतन्य परमात्मा सृष्टि ते अची करे एॾो वॾो कमु थो करे, ऐं हिन ज्ञान खे सम्झण लाइ ॾाढी सुठी बुद्धि खपे। छो जे हिते कोई शरीरधारियुनि खे असांखे ध्यानु न ॾियणो पवंदो आहे न। पंहिंजे खे आत्मा सम्झी करे हुन निराकार खे यादि करे ज्ञान ॿुधो सम्झो। हुनजे लाइ
ॾाढी वॾी बुद्धि खपे। ॾिसो वॾा वॾा महात्मा पंडित आदि संत आदि भी परमात्मा जो यथार्थ नाम रूप न ॼाणदा आहिनि, खुद खे न ॼाणदा आहिनि। खुद के शरीर समझी करे गंगा स्नान अलाए काथे काथे स्नान कंदा रहंदा आहिनि कि भई शरीर जो पाप था धोऊं। ऐं हिते परमात्मा छा थो चए कि तव्हां आत्मा ऐं भ्रुकुटी जे विच में वेठा आहियो, तव्हांजो पीउ मां आहियां निराकार परमात्मा, तव्हांजी आत्मा जे मथां लेप शेप लॻल अथव। त इहो आहे आत्मा परमात्मा जो ज्ञान। असां आत्मायूं कीअं जनम मरण में आया आहियूं, कीअं असांजे मथां पाप जो बोझो चढ़ल आहे, कीअं असां विकारनि जे वश थी करे दुख था भोगूं, हिते सभु सम्झण जी ॻाल्हि आहे। हिते कोई ईअं न आहे भई पैसा विझो, मथो टेको, आशीर्वाद वठो, कोई फलानो गुरु या कोई संत या कोई ईअं आहे भई आशीर्वाद वठो सभु पूरो थी वेंदो। हिते स्वयं खे महिनत करणी पवंदी। हिते जेकी आत्मा खुद खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि कंदी, ओतिरो हुनजो भलो थींदो वेंदो, ओतिरो हुन आत्मा में शक्ति भरिजी वेंदी। भक्ति मार्ग में छा आहे, कोई न कोई हूंदो आहे, गुरु संत या कोई वॾो जो आशीर्वाद कंदो आहे, जंहिंजे मथां अची सोचंदा आहियूं हा भई हिनखे चओ इहे कमु कराए ॾींदो। लेकिन हिते आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करे स्वयं खे पूरी महिनत करणी आहे, पंहिंजा पाप धोइणा आहिनि, दैवी गुणनि जी धारणा करणी आहे, पंहिंजे कर्मनि ते ध्यानु ॾियण लाइ परमात्मा असांखे सेखारींदो आहे। पंहिंजे शब्द मुख सां असां छा छा था ॻाल्हायूं, कंहिंजे लाइ असां छा छा था सोचूं। कई बार असां जोश में कंहिंजे लाइ कुझु बि चई छॾींदा आहियूं, हुन समय सुध बुध न थींदी आहे, ऐं कल्ह जो उहा ई ॻाल्हि सच थी वेंदी आहे, पोइ पाण सोचते हाणे मां छा चई छॾियो, पाप त चढ़ी वियो न। त हिते असांखे परमात्मा असांजे मुख खां कहिड़ा कहिड़ा शब्द निकिरनि था कंहिंजे लाइ, हुनजे लाइ सावधानी ॾींदा आहिनि कि स्वयं खे आत्मा सम्झी करे ॾिसो, ॻाल्हायो, कर्म करो त आपे ई तव्हांजा बोल कर्म सुधरजंदा वेंदा, आपे ई तव्हांजा संबंध बि सुख शांति वारा थी वेंदा। बाबा चए थो भक्ति मार्ग ऐं हिन ज्ञान मार्ग में राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। हिते आत्मा स्वयं जी चढ़ती कला जे लाइ परमात्मा खे यादि कंदी आहे, हिते महिनत करणी पवंदी आहे पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी ऐं परमात्मा खे यादि करण जी। देह जे संबंध पदार्थ वस्तु आदि खां मोह कढणो आहे, सभु कुझु परमात्मा जो सम्झी करे इहे कार्य में लाइणो आहे। भक्ति वारे में त चईंदा आहियूं न सभु कुझु तुंहिंजो, लेकिन जॾहिं कुझु मथे हेठि मथे ॻाल्हि थिए थी त हुन समय त असां ख़ुदि दुखी था थियूं, हुन समय त सभु कुझु असां पंहिंजो मथां सम्झी करे करूं था त तुंहिंजो काथां थी, तुंहिंजो ख़राबु थी पोइ मूंखे छो थो दुख थिए। लेकिन हिते प्रैक्टिकल में बाबा महिनत कराईंदो आहे, सभु कुझु मुंहिंजो सम्झी करे तव्हां कार्य में लायो त तव्हांजो मन शांति ॾींदो। रोज़ राति मूंखे ॿुधायो कि अॼु तव्हां मां जेको तव्हांखे तन ॾिनो आहे, मां जेको तव्हांखे मन ॾिनो आहे, धन ॾिनो आहे, उहो तव्हां कीअं कीअं कार्य में लॻायो, त अटेंशन रहंदो आहे न। भक्ति मार्ग में त कोई हुयो न भई असांखे ॾिसण वारो, हिते त अटेंशन रहंदो आहे। बाबा चवंदा रोज़ राति जो मूंखे चार्ट ॾियो, रोज़ राति जो ॿुधायो तव्हां छा छा कयो। त हिन अटेंशन जे कारण असां सभु कुझु तुंहिंजो सम्झी करे कार्य में लॻाईंदा आहियूं त दुख अशांति खां परे थी वेंदा आहिनि, चिंताउनि खां परे थींदो आहे। तुंहिंजो थी तूं ई ॼाण, असांखे थोरी पतो आहे। बाबा चए थो हाणे सूर्यवंशी चंद्रवंशी घरानो स्थापना थो थिए, परमात्मा अची करे 3 धर्मनि जी स्थापना कंदो आहे, हिकु ब्राह्मण धर्म, ॿियो देवी देवता धर्म में सूर्यवंशी चंद्रवंशी जो घरानो स्थापन कंदो आहे। बाक़ी धर्म स्थापक त पंहिंजो धर्म स्थापन करे पोइ ॿियो जन्म वठी करे हुनजी पालना बि कंदा आहिनि, लेकिन हिते परमात्मा पंहिंजे धर्म जी पालना न कंदो आहे। सिर्फ़ु हिकु ब्राह्मण धर्म जे लाइ भॻवानु हुननि जी पालना कंदो आहे, ब्रह्मा जे तन में अची करे। बाक़ी देवी देवता धर्म जी पालना लक्ष्मी नारायण कंदा आहिनि ऐं त्रेता में राम सीता कंदा आहिनि। हाणे तव्हांखे ईश्वर मिलियो आहे छो, स्वर्ग जो वरसो ॾियण लाइ,
बाबा चए थो हाणे स्वर्ग जी स्थापना थियण वारी आहे न, हिन करे मां तव्हांखे राजयोग जी शिक्षा थो सिखायां। मां बिंदी मिसल आहे। दुनिया इहा न ॼाणदी आहे कि मुंहिंजो यथार्थ रूप छा आहे। भल मुंहिंजा वॾा वॾा लिंग ठाहींदा आहिनि, लेकिन उहो मां हेॾो वॾो थोरी आहियां। न ही मां कोई बर्फ़नि जी पहाड़ियुनि ते रहंदो आहियां। मां त निराकार परमात्मा परम धाम जो रहणो हूंदो आहे। मां ॾाढो थधो आहे न, हिन करे सोचदा आहिनि मां पहाड़नि बर्फ़नि जी पहाड़नि ते परमात्मा रहंदो आहे। मुंहिंजो त निराकार जुॻते अति सूक्ष्म रूप आहे। जीअं तव्हां आत्मा आहियो, अति सूक्ष्म आहियो, अखियुनि खां नथा ॾेखारे मिलियो, ये मां भी अति सूक्ष्म आहे। लेकिन तव्हांजी आत्मा में अलॻि पार्ट आहे, मुंहिंजी आत्मा में अलॻि पार्ट आहे। ये विश्व में जेतिरियूं भी आत्मायूं आहिनि, सभिनि जा पार्ट अलॻि अलॻि आहिनि, लेकिन सभी आत्मायूं हिकु जहिड़ी ॾेखारे मिली। चमकदो वो सितारो जो अखियुनि खां बि नज़र न ईंदो आहे। बाबा चए थो मां सदैव परम धाम में रहंदो आहियां, जनम मरण में न ईंदो। हिन ही समय हिन सृष्टि ते ब्रह्मा जे तन में अवतरित थींदो आहे। मां पतित पावन आहियां न। मां कॾहिं ईंदो आहे जॾहिं सभी आत्मायूं पतित थी वेंदियूं आहिनि, तॾहिं मां ईंदो आहियां हिन दुनिया में आत्माउनि खे पावन ठाहिण। आत्माउनि खे बि पावन ठाहिण ईंदो आहे त प्रकृति खे बि पावन ठाहिण ईंदो आहे। मां तव्हांखे 21 जन्मनि जो वरितो बि ॾियण आयो आहियां। पहिरियों पावन ठाहे पोइ 21 जन्मनि जो वरितो ॾींदो आहे। पुरानी दुनिया सां हाणे पंहिंजो बुद्धि योग कढो ऐं हिकु मुंहिंजे निराकार खे यादि करो त तव्हांजा जन्म जन्मांतर पाप ख़तम थी वेंदा। बाबा कुझु छॾण लाइ न चईंदो आहे। बाबा चईंदो आहे सिर्फ़ु देह खे ॾिसणु छॾो। देहिक दुनिया खे हिन ॿिन्हिनि अखियुनि सां न ॾिसी टीं अख सां ॾिसो। कहिड़ी आहे टीं अख? आत्मा जी स्मृति। हिते भ्रुकुटी जे विच में असांजी आत्मा रहंदी आहे न। हाणे स्वयं खे आत्मा सम्झी करे हिन अखियुनि सां ॾिसो दुनिया खे, त तव्हांजो सभु ममत्व ख़तम थी वेंदो। बाबा चए थो हाणे पुराणी दुनिया त बदिलणी आहे न। कोई केतिरो बि कोशिशि करे हिन दुनिया खे बचाइण लाइ, कोई केतिरो बि कोशिशि करे हिन दुनिया खे सुठो ठाहिण लाइ, लेकिन परमात्मा जो कमु थो हले। दुनिया परिवर्तन थियण वारी आहे त थियण ई वारी आहे। छो जे असां ई त हुनखे सॾु था करूं न। उहो पंहिंजी मर्ज़ी सां थोरी थो करे कोई। असां ई त हुनखे भक्ति मार्ग में सॾु कयो आहे न, भई अचो असांजा दुख दूर कर। त बाबा चए थो हिन दुनिया में हाणे सत्युग जहिड़ो सुख थी न सघंदो जंहिंजी तव्हां आश रखी वेठा आहियो। छो जी आत्मा कहिड़ा सुख चाहींदी आहे, जेकी उहा सत्युग में ॾिसी वई। सत्युग जहिड़ी दुनिया ठही सघंदी आहे हाणे? बिल्कुलु बि न ठही सघंदी आहे। बाबा चए थो हिन दुनिया में न तत्व सतो प्रधान आहिनि, न आत्मायूं सुठियूं आहिनि। सभु विकारनि जे वश थी वियूं। ॾिसो तव्हांखे बि बाबा केॾे समय खां चए थो न, विकार छॾो, बुरायूं छॾो, खान पान खे सुधारो, रहन सहन खे सुधारो। त तव्हांखे बि केतिरी महिनत लॻे थी न। अगरि पूरी दुनिया ईअं मञे त बि प्रकृति खे केरु सतो प्रधान ठहींदो? प्रकृति खे त हाणे ॾाढो गुस्सो आयल आहे। बाबा चए थो जे मनुष्य आत्मा हिक ॿिए जे मथां गुस्सो करदी न, हिन समय प्रकृति खे बि ॾाढो गुस्सो आयल आहे। छो जे मनुष्य आत्मा प्रकृति सां बि ॾाढो बुरो कयो अथई न। त हाणे प्रकृति त पंहिंजो गुस्सो कढंदी ई सही। त बाबा चए थो ॾिसो एॾा वॾा वॾा समुद्र सुखाए करे हुते घर आदि ठाहिनि था। केॾो किचिरो पाणी में फिटी कंदा आहिनि, केॾो गंद लॻो पियो आहे न हिन दुनिया में। त हिन दुनिया खे हाणे ख़तमु थियणो ई, तॾहिं त हिते नई दुनिया ठहींदी न। बाबा चए थो इन करे हिन दुनिया में जेको बि ॾिसो था, ॾिसंदे हुए न ॾिसो, ममत्व न रखो। छो जेसि ताईं इहा दुनिया में रहणो त आहे, लेकिन असांखे छा करिणो आहे? ममत्व न रखिणो आहे। छा मीठी मीठी सिकले जे बारे में सिखी माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनी रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदाना पंहिंजे पूज्य स्वरूप जी स्मृति द्वारा सदा रूहानी नशे में रहण वारा जीवन मुक्त ठहो। बाबा चए थो जीवन जियो त जीवन मुक्त स्थिति सां जियो, अर्थात कोई बंधन न हुजे, सुखदायी संबंध सां जीवन जियो। उनजो ज्ञान बाबा हाणे असांखे ॾे थो।
सुखदायी संबंध सां जीवन कीअं जी सघंदा आहियूं जॾहिं स्वयं खे आत्मा सम्झंदासीं ऐं पवित्र रहंदासीं। त इन करे सदा हिन स्मृति में रहो कि मां विकारनि सां मुक्त आत्मा आहियां, मां आत्मा परमात्मा जी संतान आहियां, सभु मुंहिंजा आत्मा भाव आहिनि। कहिड़े बि व्यक्ति ऐं वैभव जे लाइ झुकाव न हुजे, आकर्षण न हुजे, तॾहिं ई असां जीवन जींदे हुए मुक्त अवस्था में हूंदासीं। त कोई भी दुख अशांति न हूंदी, कोई भी विकार न हूंदो। स्लोगन आहे सच्चो सेवादारी उहो आहे जो स्वयं खे निमित्त सम्झे कि मूंखे इहे कार्य जी ज़िम्मेवारी आहे, लेकिन मां कंहिंसां गॾु आहियां? परमात्मा सां गॾु। खुद खे ज़िम्मेवार न सम्झे, मां करनहार आहियां, करावनहार उहो बाप आहे। निमित्त सम्झी करे ऐं निर्माण थी करे, थोरो नंढो थी करे हले, भल आहे वॾो, ॿारनि सां बि जेतिरो पाण नंढो थी करे हलंदासीं, प्यार सां कमु कंदासीं, ओतिरो ॿार बि जल्दी मञी, त उनखे सच्चो सेवादारी चइबो। छा